जाम्भो जी महाराज आपां ने एक जीवण को तरीको ही बतायो हो। जाम्भो जी ऊं को गयो न थाने हूँ चार मुक्ति करा देऊं, प्रहलाद आली ज्यूं आपकी शक्ति हूँ मुक्ति करा देऊं, राजा हरिश्चंद्र आली ज्यूं सत के कारण थाने हुरगे ले जाऊं, 9 करोड़ राजा युधिष्ठिर पांचू पांडु बे ले गया, बांगी भी कला और ही। और जाम्भो जी महाराज आपां ने आपने कला दीनी जीवण की। ओ मनुष्य तन मिल्यो है, आसी कला ऊं जी हो तो गांव में वार्ड पंच, सरपंच, एमएलए, एमपी भी बण हो और लोग भी आगू बुलाई। और नीना बजे नशे पत्ते में और किंगी चुगली में और किंगी निंदा में और ऊं जे टेम गुमानियो तो ए हो बर तो पूरा हो जी, बुआ जाई। पर आसी जिंदगी आपां नी जी सकांला। ओ जीव अकेलो जाई, धके हांगो देवणियो कुणी को है नी। इत जयो आपां कमाई कर हां, जयो धान बाव हां, भयो बाढ़ हां। ग्वार बावो तो खाजी आई, गहूं कोवे नी, गहूं बावो तो ही गहूं बाढ़ण ने मिली। मारग बाहां तो गांव आई, जी तो आपां दावड़ जूं नी लाहां, जी हां तो खरी, हो बर जी हां, पण एक तो लावे हूं जी हां, जीवतड़ा कुछ लाहो होसी, मुआ न आवे हाणी, एड़ो काम करणा बढ़िया रही।